नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, मैं फिर से पहुँच गया हूँ। आप मन देख सकते हो कहाँ पहुँच गया हूँ। सावधान, प्रवेश निषेधन, आगे टायर क्लियर है। संगवारी हो, ये करीब एक डेढ़ महीना से लगे हुए है रायपुर म तेलीबांधा के ओवरब्रिज म, आप मन देख सकत हव। तो संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहत हूँ, यहाँ पर बड़े बड़े पोस्टर लगे हैं, वहाँ पर उल्टा हो गए है, लेकिन वो भी रहिस हवय। सावधान, आगे टायर किलर है, यहाँ पास भी लगे है और ये ऊपर में भी लगे है, आप मन देख सकत हव। तो संगवारी हो, का स्थिति यहाँ के, ये टायर किलर है। और संगवारी हो, एला सही दिशा में आप मन जाहा, तो ये तो नीचे दब जाहा, और अगर कहूँ रॉन्ग साइड से आहा, तो आप मन के टायर जो है पंचर हो जाही। तो संगवारी हो, देख सकत हव आप मन, वो भैया निकालत हवय, रॉन्ग साइड से जाथे और निकालत हवय, ये इस प्रकार से निकल जाथे। और लोगन मन आज भी, मतलब, लगातार एक महीना से ये जो सही दिशा है नहीं लगा है, कुछ प्रॉब्लम नहीं है। हाँ, रॉन्ग साइड से आते तो प्रॉब्लम होतीच। तो ये संगवारी हो, देख सकत हो, कहीं ना कहीं जो सही दिशा में जी जात हे अउ पहली बार आथे हुए, ऊ ला डर है कि मोर टायर पंचर मत हो जाए। तो सफलता नहीं मिला। और ये कतको आदमी मन आथे अउ कतको आदमी लहुट जाथे। अब कतको आदमी मन ला जानकारी रहिथे, त उमन तो ओला दबा के निकल जाथे भैया। ये संगवारी हो, ये यहाँ पास थोड़ा सा गैप दिए है, देख सकत हो आप मन, यहाँ से भी निकल जाथे। पिछले वीडियो में आप मन ला मैं दिखा चुके हूँ। आज भी, मतलब, लोगन मन वैसीच उदिम करत हवय। अतका वीडियो बनाए के बाद भी हमर उद्देश्य वीडियो बनाए के ये है कि आदमी मन एकर गलत उपयोग मत करे, लेकिन फिर भी आदमी मन के ऊपर कोई भी प्रभाव नहीं पड़त है। देख सकत हो आप मन, टायर किलर के रॉन्ग साइड से आदमी मन अभी भी जात हवे, कोशिश करत हे और ये जाने वाला है। देख सकत हो आप मन, इस प्रकार से निकल भी गया। तो कहीं ना कहीं ये जो टायर किलर लगे हे, एखर किसी भी प्रकार से फायदा नहीं दिखत हे, सब दुरुपयोग ही करत हे, रॉन्ग साइड से ही आवत हवय। तो संगवारी हो, आप मन के का कहना है, कमेंट करके हमन ला बताहा। और आप मन से निवेदन है संगवारी हो कि आप मन रॉन्ग साइड से बिल्कुल मत आओ, काबर कि जोन लगाए गए हे ये टायर किलर, वो आप मन के सुविधा के लिए लगाए गए हे कि आदमी मन रॉन्ग साइड से मत आवय और किसी भी प्रकार से दुर्घटना ना होवय। लेकिन फिर भी से यहाँ रॉन्ग साइड से आवत हवे, देख सकत हो, उधर भी एक झने और अंकल है। इतना का जरूरी काम आगे कि रॉन्ग साइड से जाए पड़त हवय। तो